नजदीक करो, थोड़ा और नजदीक करो। ओम शांति। देखो, मैं पहले तो बाबा का धन्यवाद करूँ, जिसने सेवा की खातर म्हारे ती बुलाया और निमित्त बनाया। फिर मैं दादाजी का और दीदी का भी धन्यवाद करूँ हूँ, क्योंकि इनने म्हारे ती आड़े तै छुट्टी दे के वहाँ पे भेज्या। उसके बाद राजकुमार भाई की भी धन्यवाद करूँ, क्योंकि इसने हमारी टिकट बनवाई और हमारा पूरा काम सेट करके दिया म्हारे ती। अच्छा, इब फिर हम यहाँ से गए, इब का हमारा एक नया तजर्बा होया, क्योंकि हम गए थे जो 10 माता ही माता थे, इब तक हम भाइयां के कंधे पर चाल्या करते। अक भाई हमने हमारे बैग भी पकड़ के न धरवाया करते, म्हारे ती सीट भी दिवाया करते। तो मतलब हम भाइयां के आसरे पे ही चाल्या करते, आंदे भी और जांदे भी। पर इब का दीदी ने म्हारे ताईं सारी माता माता भेजी, और माता भी ऐसी भेजी, अक जो सारी मतलब दो माता थोड़ी सी मतलब 60 तै कम की थी, बाकी सारी 60 तै ऊपर की, 70-72 की थी। अर तो उरे तै हम गए, इकट्ठे हो गए जाके स्टेशन पे। प्रदीप भाई और बसंती वहाँ पे पहुँच गए म्हारे ती। जाते ही तो इनने म्हारे ताईं ट्रेन में चढ़ा दिया। और एक दो ती सीट भी बताए कि ये सीट है थारी, उन पे बैठ जाओ। ठीक है भाई, चले बैठ गए, चले गए। टीटी आया, पूछण लग गया, "आप कितने हो जी?" मैं बोली, "जी 10।" "के नाम है?" "परसनी देवी।" ठीक है, बाकी नहीं पूछा फिर किसी का भी, चला गया। ठीक है बाबा। फिर हम उड़े पहुँच गए 11 बजे, 11:30 बजे पहुँचे होगी ट्रेन। उतर के चाले। ईब जब भाई चाल्या करते आगे आगे, तो हम उनके पीछे पीछे हुआ करते। और कदे भाई इस रास्ते से ले जाते, कदे भाई हमने उस रास्ते ते ले जाते। तो इब का हमने रास्ता भी अपना चुनना था। भाई उस रास्ते ते चलेंगे जिस रास्ते ये भाई और जान लाग रहे हैं, क्योंकि हमने पुल ना पार करना पड़ा, चढ़ा नहीं जावे सामान लेके इतना। तो हम फिर उनके पीछे पीछे गए और जाके नर बाहर लिकड़ के गए, तो आगे बस खड़ी पाई, बैठ लिए सारे जने, पहुँच गए। फिर कहा, "भाई, ईब के करना है? ईब भाई ट्रांसपोर्ट पर जाओ, उड़े तो वो लेकर आना है।" तो एक प्रेम माता, एक सावित्री माता, ये दो भेज दी। भई तम में पढ़ी लिखी हो, हम तो गुट्ठा छाप, आपां ने नहीं बेरा पड़ता इन बातां का। ये गई, वो ले आए, बोले, "भाई, प्रकाश कुंज में जाना।" उसका तो बेरा है भाई, क्यों शांति कुंज में रुके थे पहले, इब का प्रकाश कुंज में रुकांगे, उड़े तो चाल पड़ांगे। चले गए उस दिन तो थोड़ी देर बैठे, आराम उराम करा, नहाए धोए, फिर चाय पानी पीने का टाइम हो गया, वो भी पी के आए। फिर हम शाम ने कहना है, "उड़ा आ जाना शाम ने।" तो रात शाम ने फिर हम 8 बजे बुलाया था, हम तो और भी जल्दी पहुँच गए, उड़े बाट देखण का बैठ गए। फिर उन हमारी सेवा लगा दी, अक भाई थारी सेवा है सुबह तो टोली किचन में और दिन में नाज विभाग में है, नाज साफ करना। ठीक है। उसी दिन ये हमारे को कहण लागी, अक हम तो नाज साफ करण लाग गए, और तम जाओ दो जणी जाके न अपने बैच ले आओ। एक मैं गई, एक बेरा ना मेरी याद कोनी कौन सी माता गई, मेरे गैल एक और भी गई। हम गए उड़े, भाई मेरे ते पूछण लाग गया, "माता जी आप कितने जने हो?" मैं कहा, "भाई 10 जने।" "कित तै आए हो?" मैं कहा, "कैथल सेंटर ते।" "आप यूं ज्ञान करो, आपने नाज विभाग में सेवा ना करनी।" मैं कहा, "और भाई जी?" "आड़े प्रेस विभाग में सेवा करो, चद्दर प्रेस होवे जिते।" भाई म्हारी तो सारी उड़े लाग रही है, म्हारी तो उड़े ही लाई थी सेवा। तो वो भाई एक बैठा था रात ने, जो उन्हें सेवा लगाई, वो बोले, "माता जी, मैंने लगाई थी ना शाम ने आपकी?" मैं कहा, "हाँ भाई जी।" बोले, "फिर इब्बे मैं परिवर्तन करने लाग रहा हूँ, तो आप सारियां ने बुला लो और उरा आ जाओ।" मैं गई न, सारियां ने बुला के ले आई। उस दिन बाद में हमारी सदर विभाग में सेवा शुरू होगी। सवेरे टोली किचन में एक बार जाना, चाहे सेवा थी या ना थी, पर एक बार दरवाजा जरूर देख के आया करते, अक भाई उड़े जावां, ल्या देख आवां, हो तो ठीक है, क्योंकि इबका उड़े बहुत सारी जगह ना तोड़ फोड़ का काम चाल रहा था शांति वन में भी, अक भाई ठीक ठाक करने लग रहे थे, तो कम में सेवा थी टोली किचन में। तो फिर हम के ज्ञान करते, चाय पानी पीते, चाय पानी पी के अंदर फिर कोई रोटी विभाग में जाता, कोई सब्जी विभाग में जाता, कोई किस तरिया। 2-4 दिन तो हमने यूं गए। फिर मैं सावित्री ने कहण लागी, मैं कहा, "सावित्री," बोले, "हाँ।" "किताबां की सेवा नहीं हो रही म्हारी, और किताबां की सेवा भी हमने करनी जरूरी है, आपां सब्जी विभाग में चाल्या करांगे।" फिर हम सब्जी विभाग में जाण लागे तो हमारी थोड़ी थोड़ी, भाई, पाँच चार किताब रोज हम काढ़ण लागे। हमने 15 तारीख तक तकरीबन सारी किताबां की सेवा भी, शाम ने थोड़ी सी देर दादी प्रकाश मणि के पार्क में भी सेवा करया करते जाके ना, तो हमने वे किताब, मतलब न्यू 15 दिन में, नहीं तो 20 दिन में तकरीबन सारी लिकाड़ दी थी। चद्दर विभाग में सेवा में जांदे, सुबेरे योग खातर जांदे। दो चार दिन तो ऐसा होया, अब ट्रैफिक कंट्रोल जो बाजा करता, वो रूम पे बाज लेता 4 बजे का। ये तो बात ना बनी भाई। इसका मतलब तो रूम पे बाज लिया तो 10 मिनट उड़े तक म्हारे जाण के भी लाग गए, तो मान ले 25 मिनट का योग लिकड़ गया, बचा के फिर? तो फिर मैं, भाई न्यू ज्ञान करो तम, ये पांच माता थी मेरे गैल, जोण से रूम में मैं थी, कोई सा किसी का इंतजार नहीं करेगा, जोण सा भी तैयार हो लिया ना, वो एक चाल पड़ो अपना बैग ठा के ना, और भाई जाओ, क्योंकि मैं मान ले लेट हूँ और चार मेरी इंतजार में बैठी रहेंगे तो उनका तो योग लिकड़ गया, वो तो न्यू सोचेंगे माता कोड बे चाले, माता कोड बे चाले। तो योग थोड़ी है, वो तो मेरी ए इंतजार करण लाग रहे बाबा की जगह पे। तो उस दिन पीछे इनने सब ने कर लिया भाई, जब भी जोण सी भी तैयार होगी वो ही चले गया। लास्ट में हम ऐसे पहुंच गए कि हम 10 मिनट, 4 बजे में भी 10 मिनट रह जाया करते तो हम कॉन्फ्रेंस हॉल में पहुंच जाया करते। इस तरह हम सुबेरे का योग करते। फिर एक के दिन मुरली नहीं सुनी, नहीं तो हम मुरली रोज सुन के फिर चाल्या करते वहाँ से। फिर उड़े तै आंदे, उड़े तै आने के बाद में किचन में सेवा होंदी, ठीक है, नहीं तो हम रोटी विभाग में सेवा करते जाके ना। तो इतना वो था, कोई रोटी बेलण में करता, कोई उसमें करता, पर मैं प्रेम माता, हम तो दोनों जने सेकण में ही टोल करया करते, क्योंकि मन्ने खड़्या होके सेवा करण में ज्यादा अच्छा लगा था बैठने के बजाय, क्योंकि बैठा नहीं जावे, बैठना फर्श पे होवे। और तो मैं 1.5-1.5 घंटा वहाँ खड़े होकर ना हमने रोटी बनाई, और बाबा की इतनी वो थी, अक हमने थकावट नहीं होवे थी। चाय पी ली, नाश्ता कर लिया, और वैसे ही हो जावां थे जिस तरह हम 1.5 घंटा सेवा करें तो न्यू सो, इब 1.5 घंटा घरां काम करां तो न्यू सोचां हम तो बहुत थक गए। पर हमने किसी ने बेरा ही नहीं पाटा था। आए रूम पे, सावित्री माता आंते अपनी मुरली उठा लेती, चाहे तो 5 मिनट रह रहे थे 9 बजण में, चाहे 10 मिनट रह रहे होते, क्यों इसने अपनी उरे की क्लास भी संभालनी होवे थी, उनती मुरली सुनानी होती। मैं इसने कई बार तो मैं कहती, मुरली नहीं सुननी भाई, क्योंकि अपनी सेवा पे लेट हो जावांगे तो फिर हमने सुनना पड़ेगा। वे न्यू कहेंगे कि भाई ये इसे आए हैं कि ये तो सेवा पे पहुंचते ही नहीं हैं। तो फिर हम, अगर थोड़ी बहुत रह जाती तो मैं तो इन्हें छोड़ कर चली जाया करती। तू आ जाइयो पीछे तै मुरली सुना के, क्योंकि एक दो जने अगर पहले पहुंच जाएंगे तो कोई हमने न्यू नहीं कहेगा अक भई वे नहीं आते। हमारी हाजिरी दो चार की भी हो जाएगी ना, तो हमने कोई टोकण वाला कोनी है। और आत्मा भी जो आया करती, कोई 10 बजे आंदी, कोई 11 बजे आंदी, तो वो हमने ही फील होया करती ये बात कि ये इतने लेट आवे हैं। और जो हम लेट जावांगे तो और भी तो हमने यही बात फील करेंगे, और जो वहाँ सेवाधारी थे वे तो करें ही करेंगे। तो इस प्रकार हमने मतलब उड़े की सेवा करी, हमारा बहुत अच्छा तजर्बा रहा सेवा का। और बाबा से हम तो यूं ही कहां हां कि बाबा चाहे हमने आज फिर बुला ले सेवा पर, म्हारी या दीदी छुट्टी दे दे। फिर दीदी थी कहने लगी, दो एक माता ने वापिस आना था, वापिस आना था तो मैंने दीदी तै बात करी, मैं कहा, दीदी आप न्यू ज्ञान करो, अब प्रेम माता ने बुला ल्यो इनके साथ और प्रेम माता इन्हें लेकर आ जाएगी। दीदी बोली, सावित्री ने भेज दे। मैं कहा, सावित्री मैंने भेज दी तो सावित्री तो ओड मुंह बना लेगी, क्यों न्यू कहेगी देवी माता आप तो रहेगी और मैं भेज दी। बोले, तो फिर दोनों आ जाओ। ठीक दीदी, आपने बढ़िया करया। ठीक है, तैयार हो लिए। पाँच चार दिन रह रहे थे, रमेश भाई थे, भाई म्हारी टिकट 10 दिन पीछे की जो जो रहेंगी इनकी बनवा जाइए तू। ठीक है, बोले, ठीक है माता जी। जिस दिन रमेश भाई ने आना था, उससे पहले दिन होया, सारी जनी एक एक करके ना, सारी जनी ढीली पड़ती चली गई। एक दिन तो सबने हाथ उठा लिया, मैं भी 10 दिन सेवा करूंगी, मैं भी 10 दिन की सेवा करूंगी। पर वो तीन चार दिन में सब ढीले हो लिए, सब ने यूं कहण लागे, मेरे फलाणी आट थी, मेरे धकड़ी आट थी। ठीक है, कोई बात कोनी। मैं फिर दीदी तै फोन पर बात, मैं दीदी कोई ना रुके, सब आवांगे। और रमेश भाई तै मैं, भाई किम्मे जरूरत कोनी, हम तो आपे आवांगे, बोले अच्छा। फिर जिस दिन आना था, उस दिन सावित्री माता करया करे हमारा बढ़िया बढ़िया काम। पहले तो अपना फोन गुम कर दिया और फिर खुद गुम हो गई। पहले मेरा, फिर मैं। अब इन पांचा की इंचार्ज मैं, और मैं न्यू सोचूं, इसने या गुम होगी, यो रहेगी, तो मैं के जवाब देऊंगी दीदी ने? न्यू कहेगी, देवी माता, आप तो स्याणे थे, आपने तो संभालनी थी। न्यू तो सूझा, के जवाब देवांगे। हैं? और तो फोन करे इसके पास, कम से कम 20 फोन करे होंगे मैंने इसके पास। भगतणी अपने बैग में डाल के फोन नै, अर फोन नै नी देख्या, अर अपने कोई वो नी, बस स्टैंड पे आराम से आवे चाली अपने बाबा की याद में। म्हारे उड़ै पसीने छूट रहे हैं, एक जणी रहगी, अर कित गई, बैग भी बेरा कोनी भाई, पीसे हैं उसके धोरै, अर टिकट हमारी सारी ले चुका। मैंने सोच्या टिकट तो मेरे धोरै सै, जाएंगे कित। तो इबकै ये खट्टे मीठे दीदी ये अनुभव करके आए हाँ। बहुत अच्छे करके आए। ओम शांति भाई।